भाइयों राम राम, आज फिर आपका चैनल रियल बाबा वाइस में चाचा जगदीश के साथ। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। रोहतास भाई राम राम। राम राम भाई। लाला सुभाष गर्ग। गर्ग। राम राम जी, राम राम। राम। हाँ, गर्ग साहब। राम राम, एक बार फिर कह दे। राम राम जी, राम राम। हाँ, ये हुई ना बात। पूरे से हो गए। देखो भाई, मजाक ना मानियो और ना मैं मजाक करता। ये राम राम भी एक हरियाणवी संस्कृति है। और? और इब चाचा है ना, हरियाणवी संस्कृति, संस्कृति क्या होती है, सभ्यता क्या है, सभ्यता में वो बता करे वस्तु चीज आवे है, और संस्कृति में बोलचाल संगीत आवे है। बोलचाल आवे है। हाँ, चाचा, हरियाणवी संस्कृति हमारी क्या थी, कैसे मकान थे, कैसे कपड़े थे, एक बार हरियाणवी सभ्यता। सभ्यता। हाँ, बता दो चाचा। सभ्यता में संस्कृति का एक आधा शब्द मिलेगा। हाँ। और मैं मिल जा है। हाँ, मिलते जुलते हैं। मिलते जुलते हैं ये। जैसे बोला भाई, दो भाई देवे भाई, मैं आप बीती सुनाऊं, जग बीती सुनाऊं। बोला भाई, अच्छी तो भाई हो, आप बीती ये सुना दे। अब उस जमाने का मैं सूं, तुम मेरे तो पाछे हो थोड़े है जानू। उस जमाने में मकान किसे थे? उस जमाने में मकान इसे थे, जो मेरे दादा गरौड़ में मकान था। तो किरसोला तो जावा आई तो होएगी, कुणबा तो सही। हाँ। तो हमारे चाचे बुआ ब्याहे जी, बुआ मेरे तो भी छोटे हो गए। हाँ। तो आंदे जांदे रहे तो भाई कच्चा ढूंढ पर चबारा बना रखा था। कच्चे मकान पर चबारा। चबारा। हाँ। और उसमें भाई ना को चढ़दा ना को उतरदा, उसमें अळू ब्याया कर दे। ना पड़काला। और पड़काले कड़े थे, सीढ़ी साढ़ियां तो काम लिया करते। हाँ, मोटड़े पकड़ पकड़ चढ़ जाते, बालंडी थे हम तो। हाँ। उसमें उन उल्लू के बच्चा ने देख लेंदे। भाई, वो तो चबारा था कच्चा। अच्छा। और वो मकान भी कच्चा। हाँ। तो भाई, इसी बतावें से नबिये में एक रो पड़ गई, पानी बरसा सीधी तुर्री। हाँ। ये सुविधा है हरियाणा की। हाँ। सीधी ये पड़ गई। हाँ। तुर्र, तुर्र, न्यू चाल गई गाल जो कुर नहर चाल्या करे ना, गाला में न्यू पानी चाल गया। बाढ़ आ गई। बाढ़ आ गई। तो वो हमारी दली बतावें थे, वो दादर, वो बह गई भाई पड़ के। कड़ी काड़ी सब। ओ, वो डंडके दे बह गए। हाँ। बह गए तो जन सा रंड मलंग दादा हमने वो ले गया किरसोले ठाक है। उसका ना तो ये क्या करते, 6 फुटा, 6.25 फुटा था, ये 1.5 गोड्यो काला। और भाई उसने सोची थी, बीबे के जीजू, ये तो पाट गया तड़ा। हाँ। ये डंडके कड़े से ल्यावांगे, पीछे दे ले कड़े थे जब। हाँ। अरे भाई, ये तो बह गए। ओ भाई, वो मोड़ वाला खाल में खड़िया हो गया। और उड़े मोड़ में न्यू आवा लाग गरो तो आसवा कड़ी मट गोड्या पे, और वो पकड़ करे कोटड़े का सारा लाग गया तय लाण। ओ मारे तो डंडके 20, 30, 50 जो बहे, जो बहे, उसने तो पूरी 100 कड़ी इकट्ठी कर ली, पाँच कड़ी। अच्छी 9 फुटी को 10 फुटी भी थी, जिसी हाथे लागी। हर बार करके इकट्ठी रोपड़ दिए में गया। ओ कले, हाँ। ओ छोरी चोद कदे को तड़कन गलमा गले को मारी है, हमने चढ़ा रखी थी दलीज में। हाँ। मैं तो अपने डंडके तो बह गए, फिर तो मैं तो इकट्ठी करया, पूरी 100, गिण के 100। हो बोला चलो, मौज कर दी। खोल दे मेरा साला तुलसी खाती ने बुला के नर बिलाई ईंट तो काट लिया, कच्ची तो कच्ची है तो सै। हाँ। और बोला, फिर हटके छाप दे भाई, तन तो मौज कर दी, मारे तो 50 एक डंडके से तू 100 कड़ी, मौज हो ली। काट लेवां, मतलब फिर पाथ लेंगे। फिर पाथ लेंगे, काट के लिया कर दे, वो उड़े पथेरे तो दाबे रखा कर दे। हाँ। आप तो ना पाथ्या कर दे। दो चीज होया कर दी, एक तो जोड़ा में गले का ना, या तो संस्कृति है, या तो बुझा चाहूँ। या बुझा चाहो है ने, जो अपने मजदूर नहीं, हरिजन कह ले। हाँ। ज्यादातर धानक जाति के ईंट काढ़्या कर दे। अच्छा, ईंट काढ़ के दाब लेते। और वो पहला पथेर कच्ची होया कर दी, इतनी लंबी ईंट। हाँ। ये न्यू देदड़ी गेर के हाथ गेल। हाथ गेल। हाँ। और वो कट्ठी सुखा दी, सुखा के फिर कट्ठी कर दी, वो दाब देंदे। खोरा गेर दिया ऊपर, भाई माटी गेर दी, अड़ंगा बड़ंगा झोड़ा झाड़ा तले दाब देंदे। मींह आ जाए तो बहवे नहीं। बहवे नहीं वे, गले कोन्या। वो दाब्या कर दे तो उनने न्यू मतलब कहने का संस्कृति का लफ्ज ही बाप का समझ में आओगा, भाई ईंट तो और काट जावांगे, चोटी की तो बरी ससरेगी। हाँ। काढ़े पे बैठे हैं। हाँ। जब बेचारे की दो अन्य अन्ना दो पीछे दिहाड़ी थी, हाँ। और लियांदे थोड़ी काट के और बना लो रहे तैयार। हाँ। हाँ। गेले दो जने ठा के दे देंदे रोहतास अर सुरेश दोनों ठा के उस ईंट ने और वो गार बिछा दिंदा खाती। हाँ। अर धर दो भाई आड़े, वायर पहरी हुई तो उसने सीध में कर दिंदा न्यू। नहीं आओ, फिर वो दीवार बहवे नहीं। अरे वो बहवे थी के करने, चणाई करे है ना वो। चणाई करी पाछे। नफराम फिर ऊपर लिपवा दे गार के। हाँ, गार ते लीप देंदे। हाँ। और आए साल लीप दे। आए साल, एक आधा तेरे वर्गा शौकिया छठे महीने भी। अच्छा। लिपो भाई तोड़े है, जिसका अच्छा ब्योंत था, कच्चा ढूंढ तो पाछे ताई कोई ना लण दिए, पड़े नहीं। वो मांगे राम ने ले रह रही है, वा ले उड़े थी। हाँ, उड़े थी। मांगे राम ने ले। हाँ। लक्ष्मी चंद की वा बहू, वा दादी। हाँ। वा उस कच्ची कोठड़ी में तो बैठी थी। हाँ, ना, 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 भीत बिचाले ले। हाँ, भीत बिचाले थोड़ा हा ले रह रहा है। हाँ। मांगे राम। हाँ। रे भीत बिचाले ले रह रहा से, रे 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 भीत बिचाले ले रह रहा से। ठीक पकड़ी ये तन्ने। लिपाई का या उसका मरम्मत में जो लगाया करते ना गार है, उसने लेकर। अच्छा, ये संस्कृति आ गई हमारी मकाना की। मकाना की। सभ्यता आ गई। अब सभ्यता तो मकाना के अलावा, बर्तना ही कौन से साधन थे? बर्तना के थे, जो कोई डेगची देखी हमने छोटी छोटी पीतल की। बड्डी के तेरे वर्गा भगवान के ना करती, छोटा ही बहुत था। एक भरत का कहा करते, उसने भरतिया। भरतुआ। भरतिया। भरतिया। भरतुआ कह ले, भरतिया कह ले। ओहो, ये सब चाहिए नहीं, वो के था? तो भरतिया भरत का था, भरत एक धातु थी। धातु का नाम लगा भरत। अच्छा। हाँ। भरत के बर्तन आए वो थे। पीतल में भी खराब हो, हाँ। और कांसी में भी कसाव खराब हो। हाँ। वो भरत की धातु एक ऐसी थी, हाँ। उसमें खराब नहीं होती चीज। मेरी माँ उसे में दाल रांधी, उसे में दलिया खिचड़ी रांधी, वो भरतिये में। हाँ। दलिया खिचड़ी तो ज्यादातर रोहतास थे माटी के, हाँ। हांडी चढ़ा देंदी, हो गया हांडिया का टेम। हाँ। और भाई दाल साग उस भरतिये में, उसका नाम था भरतिया। इतने लंबे गिलास, इतने। हाँ। उसमें तीन पा तो जरूर आंदा हुआ, घणा तो के बताऊं, इतना लंबा गिलास। और भाई फिर वो हुंदे आधे आड़े इतने। उनमें पाइया डेढ़ पा आंदा हुआ रोहतास। हाँ, बिल्कुल। इंडिया वाले गिलास काट दे। हाँ, वो गेडी वाले गिलास तो दूध का तीन पा पक्का का था जांदा ने। हाँ, तो ले भाई, नौ नौ दर 1200। गिलास आ गए, डेगची आ गई, और हांडी आ गई। हांडी आ गई, हांडी माने झाकरी, झाकरी, हांडी एक का शब्द है। हाँ। दूध भी मिट्टी के बर्तन में गर्म होया करता। तो कढ़ौनी कहा दे, जिसमें दूध धर दिया। हाँ। और जिसमें घाल के वो जगह सामने माटी की बाहर दीवार। माटी की। मिट्टी की होया करती। कढ़ौनी भी माटी की, हाँ। और जिसमें वो बिलोनी में ओज्या वो सांझ ने हाँ। धार काढ़ के दूध पिया, एक मुटकी के बीच भरया जा से। हाँ। रोटी पर की आवा मलाई ज्यादा गर्म करया जा से। हाँ। शाम हुआ जा, जब बोझ लिया जा, हाँ। उसका इंतजाम करया जा से। हाँ। सुबह हो जब दही जाम जा, हाँ। जाडे में हाथ से आ जा है। हाँ। फिर मक्खन मक्खन काढ़या जा, तू तो ठाली सीत झकोलेगा। हाँ। मैं मर गई तो मेरे से किसके तलवे रोलेगा? हाँ। ओ उसमें भर दिया। सुबह पा जाओ, सुबह से शाम ने फिर सुबह शाम ने। सवेरे उस माटी की मटकी में दूध घाल के गरम धर दिया। गरम धर दिया। कढ़ौनी का। गोसे लगा। वा थी कढ़ौनी। गोसे लगा के। गोसे लगा। वा कढ़ौनी थी। आरे में। वा थी कढ़ौनी। हाँ, और दूध उसमें तो सांझ ने ओज लिया। हाँ। सदा मलाई ओज दिया उसमें। वो सांझ के दूसरी में, दूसरी में, हाँ। दूसरी में उसका नाम था बिलोनी। बिलोनी। तड़के हुआ बिलोनी क्यों थी, उसमें दूध बिलोया करते न्यू। हाँ। काठ की रही, हाँ। चाखड़ा, हाँ। उस पर न्यू पां धर के ने, और नेता बांट के मेरा वर्गा न्यू दो भिरड़ियां का, और मेरा खूब बिलोया है न्यू। हाँ। झगड़, झगड़, झगड़। वो इब तो बिजली की आ गई। ये बिजली की आ गई। वो उसमें घी बनाते। उसमें सांझ के घाल दिया, उसमें दूसरी में। बिलोनी में। दूसरी बिलोनी में घाल दिया। बिलोनी में। बिलोनी में घाल के। वो दूध तो सवेरे का था। हाँ, फिर सांझ वाला भी उसका मैं ही रला दिया। सांझ वाला मैं गरम हाँ, करके। गरम करके। हाँ। हर चाहे न्यू का न्यू भी रला दिया, वो दिन वाला कढ़िया ऐसा हुंदा कि उसमें मैं ही रल जांदा। हाँ। और ओड उसके ऊपर हुंदी वा, उसने बोल्या कर दिया मैं बरोली। बरोली। वा भी मिट्टी की। हाँ। उसके ऊपर, बिलोनी के ऊपर वा मुंधी मार दी। हाँ। और तेरे वर्गा होशियार दारू ताश वर्गा वो के कंधा भाई बिल्ली छेड़न ते रहे नहीं। हाँ। उसके ऊपर एक जोड़ी की चारों लोवें कड़नी बना दिंदा न्यू। हाँ। वा करनी तले उसके पीढ़े में बांध के नै वा न्यू बल्ली से अपनी बेबे को डाले, वा हाले ही ना। बिलोनी नहीं हाले क्यूकरे भी। हाँ, मेरे फूफा ने बताई थी, मेरी माँ ने बोली, "बिल्ली दूध पी जाए," बोला, "पीढ़ा मूधा गेर के और वो बिलोनी धर के।" उन्हें बताया था ये तरीका जो तो हाँ, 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 हाँ। तो भाई वो तरीका आधा तो तेरे समझ में आएगा, हाँ। भाइयां ने भी समझ में आ जाएगा। हाँ, आने लग रहा है। तो भाई तड़के फिर बिलो कर घी काढ़्या, एक मिसाल सुनी है। हाँ। अब रोहतास आते इसी बनी, इसी बहन में बिल्ले गेल। हैं? बहन में बहन में बिल्ले गेल। बिल्ले गेल। हाँ। आज तो भाई इसी बनी इसी, अरे माणस हो जा सुरेश, क्यों इसी कर दूंगा जी, बहन में बिल्ले गेल करी जी। हाँ। इसी भी बिल्ले गेल के करी भाई? हाँ। बेरा ना सारा जगत रुक्के मारे है, तेरे बरगा बाल की खाल तारणिया खोजी। न्यू बोला, भाई, आ बात सुनी सुनी है, सारा मिसाल सुनी, न्यू बताओ, बहन में बिल्ले गेल बनी थी के? के बनी थी? तो बूझण की बात थी, तेरे पर की वा बात भी साची थी। हाँ। अरे सुणा तो रोज था फूफा, न्यू देना बेरा, इसका फूफनिया बात की है। हाँ। अगर इसी करूंगा बहन में बिल्ले गेल, बहन में बिल्ले गेल। इसी देख ले, इसी मुथरा में मोड्या गेल। हाँ। तेरी बेबे की दीदी बात समझ में आती है ना। हाँ। बोला, वह बहन की सुन ले, तेरे बरगा जानकार आ गया। हाँ। बोला कि हाँ। अगर एक जाट के अच्छी दो चार म्हास भाई दूध दिया कर दी। और भाई जब बिरज में तो आया कर दी बुड्ढी रोई। उस पर पांच ना धरने, खड़े खड़े बिलो दे उसमें। हाँ, वो भी देखी थी मैंने, एक वो देखी थी, बोला। हाँ, देखी होगी तने। हाँ। कई बार अपने राजस्थानी भेडां आले आ रहे, हाँ, लोडां आले, ये ले आया करते। तो वो उसमें घाल के दूध रो जमा दिया और उसका बिल्ले का लाग गया मौका, छोड़ छोड़ देगा, उसमें बड़ गया। हाँ। ओ बेटी चोदियों के बिल्ला पाट जाएगा, फिर पीण ते ना हटे से जही। हाँ। और किमें वो ताता भाई, और उसका माए मर गया वो। उसका माए मर गया तो वो बरोली तड़के नो गाड़ कर पानी पात लेके चटनी थी ठाडी। और वो उसने मारेगा हाथ, वो बिल्ला माए घुमा लिया, दही के का तो लोथड़ा हजम्या पड़्या है। हाँ। न्यू देख के ना, यूं रास्ता की अंधेरे हुआ, अंधेरे। अंधेरे हुआ, अंधेरे कुर्सी चांदनी से भाई। मारेगा हाथ है, और घालेगा उसमें रोई गदड़, गदड़। ओ बिल्ला भाई बिलो दिया। ये बात होगी। वाह, मिसाल, उस दिन हमने परखा, तेरे ही नाल बड़ा चाह था। हाँ। मैं बस सुना, इसका बेरा ही रहा कि ये बहन में बिल्ले गेल। बहन कौन सा? यो रामरा बहन। अच्छा। वो रान सी चक्कर एक कम होंगे रामरा बहन। बहन मारे में हम दोनों भी हैं। बड़ा बहन, यू बड़ा बहन है। हाँ। और वो सामने ये कह जिसने बहन थी, बड़ी लड़ाई हो इस पे। यही बहन थी वाले देखिए ना। तो वो बड्डे बहन में या मिसाल थी कि भाई वो मैं ही बिलो दिया बिल्ला। हाँ। भाई इसी करांगे, ऐसा मैं बिलो जाएंगे तो फिर बिल्ला बिलो दिया। मुथरा में बाबे गेले। अरे मुथरा में मुड्या गेल। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मथुरा डर जा भाई। हाँ। फिर मथुरा में का मेरा दवाई बना दे, पूरी कर दे, बात नहीं रह गया तो। नहीं, संस्कृति चल रही। डट जा, संस्कृति की बात है ना, फिर बात तो आधी रहेगी ना, फिर चिकरांडी जागी। के? या मथुरा में क्यूकर बनी थी मोड्या गेल, या भी बता दे, तेरा याद हो तो। भाई, घणखरी तो याद। यो आ गया बड़े बहन का बिल्ला। बिल्ला। म्हारे हरियाणवी सभ्यता में मकान आगे, बर्तन आगे। हाँ जी। ईब आ जाओ आप, खाना पीना के था? भाई, खाना पीना जो मेरे वक्त में था, पहले का तो मैं के बताऊंगा, वो तो न्यू बताया करते भाई, 95 96 दो काल लगते पड़ गए। हाँ। ना तो म्हारे नहर थी, हाँ। और वह राम बरस्या नहीं 2 साल कट्ठा। तो आवे के उसमें मर गए भूखे। तो बड्डे आदमी फ्रांस का भोरड़ ल्यांदे तार के न्यू। अच्छा, अच्छा। समझ में आवेगी तेरे या बात? हाँ, फ्रांस के पत्ते चुन के। नहीं, भोरड़ हो है जैसे पेड़ के ते न्यू छाल। छिलका, छाल। छाल। हाँ। छाल तार ल्यांदे जो करा 5000 जन छाल तारा। हाँ। हाँ। तो वह छाल तार के नरता हाले में उसने सोतरे डाल छड़ पे छोड़ के सुखांदे। और कुछ तने गोखरू के नाम हो हैं और कुछ बाखड़ी। खेतां में निपजा करेंगे। और उस वक्त काला में बाखड़ी है निपजा दी, और चीज कोई होंदी है नहीं। कुछ एक झोझरू होया करदे, उसने ऊँट खाया करदे ज्यादा। कांटे वाली चीज थी सारी। झोझरू तो कांटे वाला था नहीं, बाखड़ी और गोखरू कांटे वाले थे। हाँ। चारों लोए इतनी बड़ी नेस थी उनकी। और उस बाखड़ी में ताकत इतनी थी, अब उसका चून बण्या करता जो कर चण्या का बने। अच्छा। हाँ। हाँ। वो उनके मार के मोगरी न्यू कंडे कुंडे खुंदे करके, हाँ। अर बरसा के पिछोड़ के न सुखा देंदे, वो फ्रांस का बोरड़े। हाँ। तो उनका चून पीसदी लुगाई। आटे उटे तो बंद हो गए, बै कड़े ते ल्याऊं, काल पड़ गया। पीसा है ना, क्या खरीद के ल्याऊंगे भाई? मंडी भी थी, सेठ भी थे, चीज सारी थी। पर खरीदें क्यां का? मेरे धोरै धेला पोला तो कोन्या, मैं सुरेश सेठ धोरै के करण जा। ऊं दे ना भाई, काल पड़ रहा है। है, मैं कहा, एक पीसा लागेगा भाई, रहण दे। बड़े बड़ाए मंडियां में लुगाई जांदी, न्यू बताऊं दे भाई, कह तो अब बगैर हो जांदी नी, पड़ी पड़ी ना बिकदी, ला ल्यांगे काली फुई। हाँ। फुई लाग के वो बिगड़ जांदे चने। हाँ। वा बगैर उनने भाई के पीसे की एक धड़ी दे देंगे। हाँ। हाँ भाई, पीसा तो सै, ले एक धड़ी दे दे। उसने ल्या के धोंदी, हाँ। भाई समारदी, सुकांदी, उस भांखड़ी फ्रांस के भोरड़ में उसने रला के नर पीस दी। उसकी रोटी पका के खांदे, ऐसे ऐसे बखत काढ़े हैं भाई। ओहो। या हकीकत है। हाँ, ये आप तो पहले की बात। मेरे से पहले की, मेरे बाप ने देखी है। हाँ। मेरे बाप ने खुद बताई है। बोला, वह लज्जू खाती क्यां के दो भाई, तीन। दानी लहरी। दाणा होया ना एक 95-96 काल, इब घणा बिच्चा भी ना, 95 काल भी तो मेरे तो धोरे, 100 की साल के धोरे का तो मेरा जन्म है। तो भाई वो दोनों भाई न्यू कहंदे, काम कर ले रे लहरी, बोला बेटी चोद काम करया करे, तेरी तो गौड़ी बरगी आंख्यां आले, वो कह रहा था दानी। है बेटी चोद, काम कर ले। अरे नीम तले, उनका बारणा आगे नीम था। हाँ। नीम तले अंगड़ाई तोड़ांगे, तेरी भाभी ल्यावेगी भाखड़ी सांभर के, अर तू भी डिगर जी, तेरी तो गौड़ी बरगी आंख्यां आले, अपने पीसणा करो और सुखाओ और पीसो और खाओ। हाँ। एक ही रोटी घाट खा ले, काम करो, काम बहन चोद, काम कड़े करांगे काम। काम ने बूंद पड़ रही है, क्या हम कराएं काम? वो इसी सभ्यता थी भाई। सभ्यता। सभ्यता। हाँ, उससे न, भाई, यो चाचा का कहण में थोड़ा फर्क है, आप समझ लियो तुम। वो सभ्यता कह ले, सभ्यता कह ले भाई, इसी इसी सभ्यता थी। हम तो देसी हिसाब में सभ्यता ही बोल्या करते इसने। अच्छा। पर सभ्यता थी ये नहीं। हाँ, या थी। या थी। तो उसने भाई दुराला मिल कोई यूपी में दुराला होगा रोहतास। हाँ, बिल्कुल, शुरू में चीनी का मिल उड़े लगा, दुराला का है, शुरू में चीनी का दुराला। हाँ, बड्डा मिल चीनी का। हाँ। उड़े भाई करसोला गाम के जांदे होंगे, ये तो मेरे अलावा धोरे की बात है। तो दानी बोले, भाई चाल लहरी, चालांगे। बोला कड़े? बोला यू गया, मोलड़ गया, रोहतास गया, सुरेश गया, जगदीश बामण भी गया, उड़े दुराले। आपां भी कमा ल्यावां दवाई ने, खा ल्यां मेरे यार भूखे मरां। बोला भाई, चाला है गौड़ी बरगी आंख्यां आले जी, बेबे इतनी दूर जावांगे, अड़े नीम तले ले ना राम। हाँ। है नहीं जाएंगे लोग, अपने तेरी भाभी ल्यावे सांभर के, किम जोजरू सांभर ल्यावेगी, किम भौंकड़ी सांभर ल्यावेगी। भाई बोला, कोन्या पूरा पटदा मेरे यार, किमें धड़ी पैंसर किमें चाहिए ना आज, मिला लिया इनमें। बोला, ले बचा ले। भाई, दो दो पीस्यां की बताऊं है, टिकट रेल में जब थी। हाँ। भाई, मर पड़ के रे, बोला, छोरी तो दो पीसे कड़े ते ल्यावांगे, रेल में जाणा पड़ेगा। दिल्ली ताईं तो बैठ के डिगर गए। हाँ। इब आगे भाई धेला पोला था ये ना। पूछ गए रोहतास, वो दुराला कड़े सै भाई, बोला, आड़े के डिगर जाओ भाई। हिम्मत बहुत ज्यादा थी। पाए पाए हो गए। पाए पाए। पाए पाए मंड गए भाई, चल पड़े। उड़ै उसका लिखणिए का नाम बाबूलाल था। बाबूलाल मेहरा लिखिए, रोहतास सुपारसी, यू भाई लाला जी सुपारसी, बाबूलाल मेहरा लिख, बाबूलाल मेहरा लिख। बोला, दानी बहन चोद, बोला, हाँ। ले बाड़े बेगन में। बोला, के बात? के बात के? बोला, कदे बाबू ना, हमने बाबू नहीं कहा, हम तो कुलछणी बीज सां मेरे यारे। हमने अपने बाबू तो ही बाबू नहीं कहा अपन। और आज इस छोरी चोद ने बाबू कहना पड़ेगा, बाबू लाल। लाल और लाना पड़ेगा इसके बेटी चोद के, देख कौन बनी। उधर ही घणा पक्का ऊत भाई, हाँ। मखौलिया भी रूं भी ऊत। लो लागे, बोला, दानी न्यू कर, बोला, हाँ। ये खोंसले काढ़ के दोर में बांध के आड़ै गड़गत्ता मार ले। हाँ। मैं के करेगा? गड़गत्ता मार ले रे। दोर का मतलब चादर। चादर। हाँ। वो चादर न्यारी होती, दोर ही हुआ करती। अच्छा। डबल। डबल चादर जोड़ी और उसका न्यू कोट की ढाला जो करीब अपन को दे लेंगे, मुगजी हिला दिया, हाँ। हाँ। वो न्यू सिलाई मारा करते। हाँ, दोर। दोर। दो डबल होती ना, तो डबल का मतलब दोर हुआ। दोर हुआ करती बात। उसने रात ने भी ओढ़ के रात काट लेंदे। हाँ, बस। जोड़ा था वो, दोरा थी बात। तो दोर में बांध के खोंसड़े उसके दानी के बांध दिए भाई, गड़गत्ता मारे गाड़ा छाती धोरे गई, इसने गड़गत्ता कहा कर दे। पल्ले पकड़ के आच्छा जूड़ दिया रे। एक बात करिए, बोला कि थोड़ा ना बाजिए, मेरे इतना बाजिए रे, तू बोला करेगा के? छोरी चोद मेरी सुन दारू ने, एड़ा ना बाजिए मेरी चीज। पूछ, पूरी बात सुने। यू नाम लिखे तो ठीक सै, ना लिख्या तो फिर कह रहा हो। इतनी दूर आ रही कि मैं तो बाट साटा। मैं के साटेगा भाई? ये भाई पहले बोला, तू पाछा आ जा, गौड़ी बरगी आंख्या आले, इतने क्या आएगा नहीं मेरा। वो आगे रोहतास भाई, बाबू, बाबूलाल, बाबू, बाबूलाल, मेरा लिखिए। हाँ, बोला भाई, बोला साहब, मेरा भी लिखियो। बोला, तेरे को बोलना नहीं आता? बोला, क्यों? ये सारी दुनिया मेरा बाबूलाल नाम है, बहनचो साहब लिखियो, कैसे बोले तू? बोला, ना जो हम तो साहब ने बड्डा मान्या करां, बाबू ने बड्डा नहीं मानते हम, हमें साहब ने बड्डा मान्या करां। अच्छा बोलो तो, तुम्हारा क्या नाम है? बोला, मेरा नाम है जमाईलाल। जमाईलाल तो नाम नहीं होता। अर बोला, बाबूलाल हो है। अर वो न्यू लखार भाई लहरी ने, ठाडा था ये लंबे हाथ आला, बाड ठोक्या उसको, सदा है कुर्सी छरला गया जाके। भाज ले धनी, बन दिया काम जो बनना था। रेस देख। देख रेस अर बोला, स्पीच दे दी, भाज ले। हाँ, खेतां खेतां। खेतां खेतां सीधा। राही नहीं पकड़नी, राही पे पुलिस आओगी। हाँ। इब उसने उथला कर, वो तो इतने कुर्सी कार्सी उठा चूतर झाड़े। इतने तो वो तो घणे किल्लियां जा लिए। वो देखण आले बोले, गए जी? वो तो बोला, अरे वो कहे बांचो, बोला, वो तो गए। हाँ। वो बोला, तेरी बेबे को दे दूँ, मैं तो उन मील में ही ले लेंदा, बड़े कामल मर्दाने आदमी थे, वो तो भाज गए। और वो उसका न्योरी बगले तेरी बाढ़ का मर गया था नहीं। किरसोला दरवाले ते कड़े होगा रोहतास के। या थी खाण पीण की। या सै खाण पीण की। खाण पीण की। खाण पीण की जान की। फिर थोड़ा आगे ना आ जा, थारे टेम में आ जा। तो भाई, म्हारे टेम में फिर आ गया, हमने तो फिर इसा देख्या, अक एक यू हिसार जो रोड है, यू अपना आला, यू हिसार रोड। दिल्ली हिसार। दिल्ली हिसार कह ले इसने, रोहतक हिसार कहा दे, आप तापा तो। क्यों आपां तो रोहतक के ताई मसावना कह तो महम दिखगी, कह भाई रोहतक दिखगी, भाई जुलाना दिखगी, जींद दिखगी। रेल देखणा आ दे। रेल तो खैर म्हारे धोरै चालनी थी, रेल में ही चाल्या करदे हम। हाँ। रेल तो पहले हम, पहलड़े पावना आली, म्हारा दादर के टाइम में आली रेल तो। हाँ। अपने जो रेल आई ना या उस रेलवे, हाँ। या तो मेरे दादर के टाइम में आली, पहलड़े बोलना। अच्छा, अच्छा। या तो म्हारा बाप ने भी पाई आई हुई। अर एक हुआ जींद के चितंग नहर, सुन बताऊं था तने। वाह बता चाचा। वा जो चितंग नहर सै ने, हाँ। वा न्यू की न्यू चलती थी, फिर मैं हाली हुली गया उड़े नारायण, किसे ने डंगोसरे जोड़िया नहीं करदे। वा राजा टाइम की थी। वा राजा के टाइम की थी। अच्छा। उड़े जांदा मैं, आड़े इस थारे इतनी रेती, बोला, भाई साहब, या पुरानी नहर थी आड़े, ये तो इब लिकड़ी है। अच्छा। मखा अच्छा, या तो घणी पुरानी है। चितंग। चितंग। चितंग क्यों कहे? चितंग क्यों कहे? उसका नाम था चेता बामण। हाँ। जो यू पंडित जी था, रामराह का था, जींद का था, काड़ेसी का था वो। अक्सर पिद्दम का था, उसका नाम था चेतन। तो एक था, उसका नाम था रहेगा सैयद, बरवाला का। दोनों राजे थे? ना, वो तो तेरे मेरे ही डाल दे। हेलो, हेलो, रे अपनी बहन से जाऊँ, मैं क्यों रोला कर रहा था मेरे यार, घंटी बजाओ। कंपनी वाले। तो भाई, वह दोनों गेड़ांस होगी। जींद ये राजा के चेतन बामण की। चेतन बामण। और सैयद राजा। और सैयद राजा कह ले, उजीर कह ले, बरवाला का था, मुसलमान कौम से। बरवाला का। बरवाला का। न्यू होया करता, जो अपना तहसीलदार, थानेदार है, हाँ। ये उपाधि होया वो उपाधि थी। तो जींद का था राजा आड़े। इस बरवाला ताई, सपीदम ताई, जुलाना ताई, न्यून आड़ा हांसी ताई चला जा। आड़े ते मुँह चेतन तो कह ब्राह्मण था। हाँ। अब मैं इस नहर ने हांसी ले जाऊंगा। और वो सैयद के बरवाले ले जाऊंगा, बरवाले मुसलमान का कौम का जोर। बरवाला खातिर तो सैयद तैयार हो गया। और वह हांसी ले जान ने वो चेतन बामण। सपीदम आगे खड़ी कर दी खुद ही। वो जिंदिया राजा बोला, भाई आगे जब चलेगी या जब तुम अपना फैसला करो। जिंदिया सूरज सिंह था। मेरा नाम पाछे तो टीका सिंह था, उससे पहले और होगा सिंह, शाही राज था, उसके अधीन थे नाभा पटियाले की। हाँ। ये तो मामूली ये थे। सिंघाशाही थे ये। सूरज सिंह था, मुहूर्त सिंह था, किमे था, मन्ने तो टीकाराम की बहू पाई सी यही पे। हाँ। इब ताईं जीवै है, एक और तो एक तो इब गया 2-3 साल पहले, रणबीर नाम था उसका, टीकाराम का। और टीकाराम का छोरा था, हाँ। जो रणबीर नाम का था। हाँ। वो तो मेरे गेल खूब बतलाया है, रिक्शा पै हाँकदा बेचारा। बहुत दुर्गति हो रही थी उसकी, राजा का छोरा की। और वो भंगण के पेट का था। एक ब्राह्मणी, एक उसके सरदारणी के पेट का, एक भंगण के पेट का। हाँ, आड़ै फर्क आ गया। आड़ै फर्क आ गया। चल, उड़ै आ जा, आड़ै छोड़। तो उड़ै आ गई। जींदी ए राजा का शर्त मंजूर होगी, करदे करदे रोहतास बरगा न्याकारी आ गया। ओ बोला, "रे क्यों खेंचा ताणी कर रहे हो भाई?" राजा बोला, "थारा फैसला यू है, ले लिख द्यां। शर्त या सै।" वो सैयद आपै बोला, "म्हारी शर्त या है भाई, जुणसा नहर ले जाएगा ने, उस ले जाणिए की छोरी का डोला देगा उसने। जो हारेगा, उसने उस जीतणिए ताईं छोरी का डोला देणा पड़ेगा।" लिख दी भाई। ये ब्राह्मण चेतन के तो मर्या गई थी बेबे। कंडीशन के अंदर थी? ये छोरी का डोला इस तरह से ना, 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 रोहतास, एक मिनट, एक मिनट। जो नहर ने ले जाएगा। ले जाएगा, कोई टेम भी धरेगा, वो ले जाएगा। हाँ, वो ले जा, टेम तो धरेंगे नहीं बे। हाँ। अब जुणसा नहर ले जाएगा, हाँ। वो तो समझ ले जीत गया। हाँ। बुराला आला ले गया तो यू जीत गया। हाँ। हांसी आला ले गया तो यू जीत गया। हाँ। जुणसा ले जाएगा वो जीत गया। हाँ। उसने लेना पड़ेगा छोरी का डोला, अर वो देगा हारणिया। हाँ। होगी शर्त? हाँ। होगी। फेर वो बोला जी, ले जानी रात रात में के इसी है, ठा के ले जाएंगे इसने ससुरे की ने। हाँ। बताओ। हाँ। बोला भाई, अलग दे ही बात कही उसने, राजा भी कुछ मेर इसकी चेतन बामण की करे था। हाँ। बोला, जुणसा न्यू एक एक कसी का खाल दिखा देगा ने, हाँ। तड़के ने, हाँ। दूरबीन ला के देखांगे जब, खुद ही पावेगी। एक कस्सी का मतलब एक कस्सी चौड़ा। खाला। हाँ, खाला। वो रात ने नदी खोदे है, कड़े ताईं ले जाएंगे। ये एक रात की कंडीशन है। एक रात की कंडीशन। दिन लिकड़दे तो वा देखनी है, सूरज महाराज उदय हों उस वक्त तो वा देखनी है। हाँ। अब किस जा लिया? हाँ। बरवाला गई, घासी गई। हाँ। आड़े जींद रोक राखी थी ना, सफीदम कान्ही आला लोवै। हाँ। तो उड़ै तै ठा के नै भाई उसने चेतन बामण ने होशियारी करी, इसका एरिया था। हाँ। एक कसिया ने बोला, "रे, जींद तो खोद के तुम आड़ै मिला लो अपने। खाल मिला दो, दो दो एक एक कसी का न्यू, हाँ। उल्ट पाए चालो।" हाँ। वो किस ते घोड़ी आला भेज दिया रामरा। भाई रामरा तो मिला लो। नदी आवेगी, बालक सुख पावेंगे, दाने होया करेंगे आपां ने। रामरा ने राथल भेज दिया। हाँ। बोला, "साइड दे ही एक मिला लिया, उल्ट पाए, खोद ल्यो।" इब तेरे बरगे हिम्मती थे, बेटे चोद एक एक कसी में क्या नसा देते, अच्छा खाल कर लेगे वो तो। उल्ट पाए। उड़ै तै राथल तै नारनौंद आले। गाम के गाम ला दिए। गाम का गाम ला दिए। नारनौंद ने माजरा कह दिया, "भाई, माजरा ला लो।" माजरा आला ने माडा गए, माडा आला ने कह दिया शेखपुर है, शेखपुर आला ने हांसी, हांसी आला ने चद्दरपुर ढाणी, उड़ै पहुंचा नहीं दिया। आगे काट दी, मतलब हांसी ते भी। हांसी ते भी आगे घुसा दी। और आधी रात तो पहले कर दिया काम। आगे कहण लागे उड़ै तै घोड़ियां आले जो खंदा राखे थे, बोले, "महाराज, मिल गई जी, मिल गई जी, मिल गई।" मिल गई। और वो सैयद है? सैयद तेरे बरगा, रोहतास बरगा होशियार बिठाया। हाँ। चेतन बामण तो होशियार था ने। हाँ। भाई रोहतास तन्ने जाणा उड़ै जुकर मैं इसने भेजे दे और सचमुच। भाई उड़ै सुंडला नहीं, थळी पे जाणा पड़ेगा। भेड़ का दूध तो ल्याणा आपां ने। यो गया भाज के उड़ै। बोला, "के करना है जी?" बोला, "बोतल ले जा जितनी चाहिए, जितना खर्च हो उतना कर दे। और किमे खांदा पींदा होता आग ला दिए इसका, वा भी।" इसने इसा बना दे गित ससुरा, यू एक कस्सी भी नहीं गेर पावे। ना हांड पावे, ना कह पावे। वो तो दिन छिपदे वा सलाह करनी थी, "बंचू नहर ने ये चेतन ले गया।" ये माड़ी बात हुई भाई। बोला जी, "बेटे अपनी बाहण को डाओ, नहर खड़िया होकर शीशी दिखा दी न्यू।" और अच्छा कब बेटी तो मांझा धोर बैठा, बैठो, गालर गप कर दिया डाउन और दो नतकी नचा दी। हाँ। ये पहले के राज्य, रोटी। पहला चाहे तो राजा था, चाहे कोई तेरे वर्गा ठडेर था, वो नतकी बहुत नचाया करते रोहतास पहले। हाँ, हाँ, बिल्कुल। वो नतकी दारू पी कर वो दो नतकी तैयार कर दी। जो आज ये कोठाली कह ले, नाचण आली कह ले, हाँ। वो नतकियां बोल्या करते जब, बस ससुरा नतकी नचावे। वो नचाण लाग गया, अर भाई दारू प्या दी। किसी ने दी? सैयद के किसी ने दी? बेटे, गच हो गया दारू में, नतकी नाचे। आधी रात ते ढलाते ही वो बोली, "क्यूकर छुट्टी भी दे दो, सारी ये रात नाचां।" बोला, "इब कोई आंट नहीं, इब तो मूंधा पड़ जा सुसरा, जाओ।" करके नशे में डाउन, अर भाई क्या न उठे, वो तो 8 बज गए। और वो तो उड़े 6 बजते हैं, राजा ही कहिए जा चढ़्या जी, इधर बीन आला ल्याओ ना, देखो, चेतन बामण दो। या चेतन बामण ने हांसी आली जो नहर हांसी के लाई, या चेतन नहर या न्यू सै भाई, उसका नाम चेतन है। फिर जो उसकी छोरी ने ब्याह के ल्याया। तो अब बुलाया राजा ने, हाँ। अबे जाओ, सैयद ने ल्याओ, सुसरा कड़े मर गया, कड़े लुक गया ही बे। हाँ। वो भी दिखावे कि मैं अपने कानी दूरबीन आल्या ने, बरवाला कानी करया न्यू। बोले, "कुछ नहीं, कख नहीं।" मैं ले बोला, "अरे," बोला, "तू नहर ले जा रे।" "अरे, रात ने तोते उड़े, क्या ही नहर, क्या हुआ?" बोला, "ले गया चेतन बामण, हांसी जा मिलाई।" फिर ले आया, बोला, "मैं अपनी डोला दूंगा छोरी का, लो, हंस कह दूंगा, हार गया मैं शर्त।" वो बोले, "तेरी बेबे को दे दूं।" कटरावत सही था ये। फिर मजबूरी भाई, बोला, "भाई, मन्ने चाहे गोबर खाणा हो औलाद खातर, नहर मिल गई, मेरी औलाद आगे गाने गावेंगी।" या वा नहर इब भी है? अरे, चालण लाग रही नालुंद के नहर मेरे यारे। अच्छा। या ही तो है चेतन नहर है। अच्छा। या जींद के परले लोग बीड़ में गए। हाँ। तो भाई उड़े जाके इसकी वाह वाह हुई भाई, इसने उसका डोला ले लिया, सैयद की छोरी का। न्यू बोला, "भाई, मेरी औलाद खातर करा के, के कर जा, दे जाइए, तेरा डोला भी मंजूर कर लिया भाई हमने।" या जब नहर चाचा, आई थी। खाणा पीणा आ गया, मकान आ गए, इब आ जा प्योर संस्कृति, नाचणा गाणा, ये के थे, इब आड़ै आवांगे। कहवै तो 1 मिनट रोक दूं, ना तो चालण दे। ना, इब तो एक आधा मैं बीच का, तुम भी लाओ ना झलका। अरे, संस्कृति के थी गाण बजा, हमने के बेरा के साधन थे गाण बजाण के? आल्हा था, संगीत था। देख, मेरी सोची ते पहले ते न्यू कहे हैं भाई, अक ये सांग तो ज्यादातर म्हारा दादा की को तो या थी। हाँ। मेरा दादा का और मेरे बाप का 16 बरस का बिच्चा बताऊं, देखो झूठ बोलें थे, सच बोलें थे। हाँ। तो 16 बरस का घणा बिच्चा कोनी हुंदा भाई रोहतास। हाँ, ठीक बात है। मेरा दादा भी सांग वोए देखे और म्हारा बाप भी वोए देखे। तो वो न्यू कहा थे भाई, म्हारे बखत लोग तीन काफिया थे। अच्छा। मतलब कली नहीं बनी। सांग नहीं थे। सांग थे। नुक्कड़ सभा थी। सर, नुक्कड़ सभा थी, घाघरे पहर लेंदे। और वह ज्यादातर धोळिए मत करा, धोती बांध के घूंघट काढ लेंदे लड़तू। ना कि मैं घाघरा घूघरा छाया, तो धोळिए धोती लपेटी। साड़ी की ढाला। और साड़ी की ढाला अपने उससे घूंघट काढ, अर गाल का चौक सा आया जो करियो म्हारे बारणे रोहतास आला बारणे आड़े चौक सही भी हो। इस चौक में खड़े हुए बस 10 आदमी, न्यूंत रोहतास आ जाएगा, न्यूंत जगदीश बामण बुला जावेंगे, और वो आ जाएगा, लाला जी आ जाएगा, देखांगे। और भाई उड़े लाग जांदे, वो तीन काफिया छोड़ा करते। काफिया कुण से थे? हाँ। एक, दो, तीन। हाँ। मैं गया, हाँ, नहीं रहा, हाँ, मेरा ध्यान भया, हाँ, मुझे उल्टा आया। हाँ। कली नहीं बनी, तीन काफिया बन्या। बहरे तबील। बहरे तबील। हाँ। हाँ, ठीक मारा तन्ने निशाना, बहरे तबील। तबील में न्यू आवे हैं। हाँ, न्यू आवेंगे। हाँ। और ये भी सुना था, छैल छबीली, हाँ, तेरी अखियां कटीली, हाँ, सै बोली रसीली में घायल हुआ। अच्छा, ये काफिया थे? ये काफिया थे, कली नहीं थी। अच्छा। ये दीपचंद और छज्जूराम, हाँ। जो दीपचंद बामण था शेरी खांडे का, उसका गुरु था छज्जूराम। वो भी किते आड़े का था, ज्यादातर आड़े के थे लोग ये। हाँ। तो दीपचंद का गुरु है छज्जूराम। हाँ। और यू दीपचंद गुरु है हरदेवा स्वामी का, जो खीमे का बाबू हरदेवा। हाँ। और हरदेवा है बाजे नाई का गुरु। और बतेरे थे। या तो आगी बेड़े बंद की, उसमें चाचा। चाचा, हाँ। मैं बात करूं, सांझ का कट्ठे हो गए, वो आल्हा शब्द के, वो वो भी तो बताऊंगा। हाँ। वह ज्यादातर वो कट्ठे तो हो लिए, बेड़े बंद तो। फिर उड़े सुणन का सामने तो घणे दिन के तो पर इसमें कौन आ रहा, गढ़वालिया बनवारी जोगी आ रहा है, वो रांझा गावे है। अच्छा, अच्छा। तो डांगरा में रसवाड़े आ दे रोहतास। हाँ, बीमारी। बीमारी। बिल्कुल। हाँ। और रसवाड़े में फिर रांझा गुआंदे। बीमारी, बीमारी। बीमारी। हाँ। पां मतलब खत्म हो जांदे डांगर के। मुंह आ जाता। मुंह आ जांदा। उससे ठीक हो जाते। और रांझे के तो बलि था ने, उसका रांझा गाइए तो 12 बानी का धूप खिंदे रोज। अच्छा। और तो एक तो रांझा सुण्या भाई हमने। वो साजंदे रख्या था? ना, सरंगी। सरंगी पर गाया था एक आदमी। सरंगी दो होया करते, एक ने नहीं गाया रोहतास। अच्छा, दो है। दो होया करते। हाँ, इसने सांस ठीक है, दो होया करते। दो होया करते। हाँ, बिल्कुल, बिल्कुल ठीक। दो सारंगी आले। दो सरंगी आले। हाँ। जैसे भाई नारायण में भी तो मैंने खेती क्यारी करी। उड़े राजी होके बुलाया करते बीरबल जोगी ने बजीने के ने। हाँ। और वो बहुत माहिर था गाण का। हाँ। सुल्तान भी सुण्या मैंने उसका मुंह ते। हाँ। डमरूगढ़ आला राजा नर सुल्तान। हाँ। ज्ञानी भी सुण्या। कथा भरया था। कथा। हाँ। और भाई रांझा भी सुण्या। हाँ। वो उस पर रांझा भी सुण्या। तीन मेल की कथा उस पर सुणी मैंने, ज्ञानी की सुणी, हाँ। सुल्तान की सुणी, अर भाई रांझा की सुणी। कई कई दिन डटे आते। को महीने महीने बाजा करती सरंगी। महीने महीने सारंगी, फिर वो इतना सौदा याद था उनका। और वो रे, ये रांझे ने जगह ठगाल देंदे, घणे दिन ताईं तो चाल नहीं जांदा, चाल्या के करदा बस। रे तख्त हजार का रांझा गाइए जी, और जिस नगरी में रांझा रांझा गाइए, रोड़ा तो रोग रहण का नाई जी। ओहो। और जिस नगरी में रांझा बलि गाइए, दुख मांदगी तो तुरत उड़ जाई जी। ओहो। ये ले रहे थे उनके। हाँ। तो 1 घंटे में तो वो दो दो यार पार कर आते थे, वो कौन से सड़कां में थे। हाँ। उन्हें तो रोज गाना था। हाँ। और 70 पीरां का पीर, तख्त हजारे का, उसका नां तो था धीजू, फिर रांझा कहण लाग गए, पाली रहण लाग गया वो। हर मेरे बाबा तख्त हजारा आला, मूला जाट का छोरा रांझा। मूला जाट ने जानता होगा तू? के है? मुसलमान। जो औरंगजेब ने मुसलमान जाट बनाए, वो मूले जाट। थे हिंदू? थे हिंदू। हाँ, मुसलमान। छिंबी बनाए, लीलगर बनाए, तेली बनाए, धोबी बनाए, कौन नहीं बनाया? तो यो आ गया रांझा। यो आ गया रांझा। फिर आ गया आल्हा। फिर देखे भाई, इनके रजपूतां के आल्हे, ऊदल, बौना चोर। वीर रस। वीर रस। हाँ। हाँ, ये ठीक कहा तने, वीर रस। हाँ। इनमें ऐसा रस था। और जब छतरी ने खींची सरोई रे, आज भी है तेरे याद ही रहता तेरे। या आल्हा आली तर्ज है। आल्हा आली है, या आल्हा तर्ज है। हाँ। जब छतरी ने खींची सरोई और गर्दन गई धरण के मां, शेर लंडूरा, शेर लंडूरा, थ्याया कोई न रवाजा जा। इतनी बात सुनी मलखे ने, फिर ना लाई देर जरा। नगरी नगरी द्वारे द्वारे, आल्हा आल्हा ऊदल पा। इतनी बात सुनी छतरी ने, फिर ना लाई देर जरा। यो था आल्हा। ये मनोरंजन के साधन। ये मनोरंजन के साधन थे। ये या राख्या कर दवा लाला दो। अच्छा, अच्छा। या। हाँ। फिर ना लाई देर जरा। इसका सारा मिल जाए। इसका सारा मिल जाए। अच्छा, फिर इसके गेल गेल सब्जी। मैं तेरा क्यों कहूँ? हाँ। मेरा एक दादा तो आल्हा गाया करदा, हर एक शब्द गाया करदा, हर एक कथा एक गाया करदा। हाँ, हाँ, हाँ। ज्यादा मैं उड़ा रहा। ये जो कथा थी ने, हाँ। ये कथा ऐसी थी कि बात बैठ के एक राजा के भाई 16 राणी थी रोहतास। एक औलादे ना हुई, एक का उसका न्यू हुई, एक राजा का चार राणी थी, उनका औलादे ना हुई, एक बाबा आ गया और उसने भाई मारी ले भाई, या फोड़ी है या मारी इस आंब के, उस आंब का मारी भाई चार आंब आए, भाई चारमां ने एक एक दे दे, चारमां का एक एक छोरा हो जाएगा। तो ये तो थी कथा। हाँ, ज्ञान की। ज्ञान की। और फिर भाई ये आ गई स्टोरी। भाई हरिचंद था एक, उसने नीच नीर घर भरया, फलाना भरया। फिर ये म्हारा होंदे ये स्टोरी खूब चाली। ये होणहारी आ गई। ये होणहार आ गई। हाँ, वो कल्पना। थी तो होणहाराणी थी वह भी। हाँ भाई, आल्हा जैसे है ना, इसको कथा नहीं कहे, ये तो होणहार हुए हैं यार, ये तो वीर हुए हैं। अल्लाह वगैरह है ना? अल्लाह वगैरह, ये वो नहीं है। जो रांझा था, ये रांझा है ना, कितना पुराना असली थे, असली चीज है तो। बिल्कुल असली चीज है। चौगान की जो कला थी, हाँ, उसमें एक रांझा आ गया और अल्लाह आ गए। अल्लाह आ गया, हाँ। और कथा आ गई। कथा आ गई। कथा आ गई, शब्द। कथा का मतलब तो यू था, भाई रोहतास बैठ के सुना दे, जो करीब आपां सुनान लाग रहे। बात बातां। हाँ। और गान था यू भाई, शब्द सुना भाई, सुरजे छिंदी, अरे तू गावे तो सा, आ जा भाई, एक आधा तू भी सुना दे, यू भाई आ रहा था। उसका नाम था गान। और वो गान के था, जुकर तू बताओ है कि मेरा दादा, मेरा ताऊ रांझे। ताऊ ने बाबू ने नहीं गाई, दादा। दादा। हाँ। अरे दादा था, ताऊ था, वो भी तो बड्डे थे, वो थोड़े छोटे थे। हाँ। तो इसे ढाल के गा देंदे, मैंने खूब सुने हैं। और तो फलाने वो शब्दी आ रहे भाई। हाँ, शब्दी। शब्दी। हाँ। सुन के आवांगे, पाली आपस में साल में रोहतास चला है। गए। और कर्मन की गत न्यारी ऊधो जी भैया, कर्मन की गत न्यारी। ओहो। धोले पंखे बुगले को मिल गए, धोले पंखे दिए बुगले को, कोयल कर दई काले, ऊधो जी भैया कर्मा की गत न्यारी। राधा है मेरी प्यारी, ऊधो जी।